ए छैल छबीला रे, सुंदरा रंग रंगीला रे। मोर कर मार गारी खाबे, खाबे, खाबे। सोचे नहीं रहेन कि हमर पहली कोशिश ला कोई इतना ज्यादा पसंद करही करके। कब ले सोचे हो तो नहीं कि अब रिमिक्स करना चाहिए? तो दीदी जो मोर साथ में है, वो तो आज आ नहीं पाइस कुछ कारण के कारण। 12 बजे बैठे हैं तो 4 बजे, 5 बजे तक हमन वीडियो बनात हन। तो हमन छत्तीसगढ़ के साथ में, छत्तीसगढ़ी गाना के साथ में हिंदी ला भी जोड़े, और ओखर साथ में फिर ओखर राग ला ढूंढेन कि कौन से राग में गाना है। हमें तुमसे प्यार कितना, तू टेढ़ो तेरी टेढ़ी रे नजरिया। संगीत सीखना तो बहुत अच्छा बात है, और गाना गाना ही ऐसे नहीं रहा। संगीत के भी थ्योरी रहिथे। खैरागढ़ जाके छत्तीसगढ़ ला ज्यादा जाने हो। जब तक खुद से टाइम नहीं देबो, तब तक हमन संगीत नहीं सीख सकत। मोर बर ले देना राजा लाली लुगरा। मैं हाँ थोड़ा चुलबुली, तो चिढ़ जाथे, कुछ नहीं खाना मैं। पहली हमन गाना ला खोजबो, तो मैं तुरंत दीदी ला फोन करूँ कि दीदी ऐसे ऐसे है, देखेस का करके। कोई वल्गर रिप्लाई या वल्गर डीएम नहीं आए हैं अभी तक हमर मन पास। संगीत बर तो घर वाले मन के सपोर्ट बहुत ज्यादा मायने रखथे। मोर बर रायपुर जैसे शहर दूसरा कुछ नहीं है। अपन वेशभूषा, अपन खान पान, अपन संस्कृति ला छोड़ना नहीं चाहूँ अब। ऐसे तो मोर सब्जेक्ट है हिंदुस्तानी क्लासिकल। सरररा, सरररा रा री रा रा। भूल गया, सॉरी। मया के बोली भरोसा भारी रे। नमस्कार, जय जोहार, स्वागत है आप जम्मो संगवारी मन के हमर संगवारी के कार्यक्रम में। अब हमर संगवारी में आज के कार्यक्रम में मोर संग एक छत्तीसगढ़ के ऐसे नवांकुर कलाकार जुड़ गए हवय, जे ह आजकल गायन के क्षेत्र में छत्तीसगढ़ में खूब तहलका मचात हे। कैसे कहूँ तो वायरल अब्बड़ होवत हवे। कैसे दीदी? जय जोहार। जय जोहार, जय तो मोर संग अभी प्रियांशी तिवारी जी जुड़ गए हवे, जो अभी छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी गाना संग हमर हिंदी गाना ल घलो जोड़ देवत हे। भाई, अतेक तहलका काबर मचावत हवो? बॉलीवुड ला टक्कर देवत हव। हमर मन के ये सोच रहिस हे कि छत्तीसगढ़ में जब सब, मतलब, छत्तीसगढ़ ला आगे लेके जाना चाहत हे, तो हमन ये सोचेन कि हमन ला छत्तीसगढ़ी ला कुछ अलग करके दिखाना है, मतलब, छत्तीसगढ़ के साथ में कुछ अच्छा अलग, हमर अलग नाम बनाना है। तो हमन छत्तीसगढ़ के साथ में, छत्तीसगढ़ी गाना के साथ में हिंदी ला भी जोड़े। कब ले सोचे हो तो नहीं कि अब रिमिक्स करना चाहिए? हमन सोचत तो बहुत टाइम से रहेन कि कुछ अलग करना है करके। तो दीदी जो मोर साथ में है, वो तो आज आ नहीं पाइस कुछ कारण के कारण। तो हमन सोचेन कि आज हमन कुछ सोचथन अउ रील वगैरह बनाए के शुरू करथन करके। फिर हमन गाना सोचेन पहली तो कि कैसे गाना हमन ला चाहिए, तो हमन पूरा जो पुराना गाना जो छत्तीसगढ़ के जो विलुप्त होत हे अब, गाना मन ला तो जाने भी नहीं कुछ मन। हाँ। त हमन वैसे गाना ला उठाएन अउ ओखर साथ में फिर ओखर राग ला ढूंढेन कि कौन से राग में गाना है, ओखर हिसाब से फिर हमन हिंदी गाना ला जोड़त गेन ओखर साथ, और फिर वैसे वीडियो और मैं चाहूँ कि आप मन हमन ला घलो 2 मिनट में कोन हे प्रियांशी तेला जानबो हमन हा। जी, मैं प्रियांशी तिवारी, खास रायपुर के ही हरों मैं हा। और अभी मैं इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय में पढ़त हूँ, म्यूजिक से ही, मोर लास्ट ईयर है अभी। और मैं आगे भी छत्तीसगढ़ ला इसी आगे बढ़ाना चाहत हूँ, छत्तीसगढ़ में अपन नाम बनाना चाहत हूँ, छत्तीसगढ़ ला मैं देश विदेश में तक पहुँचाना चाहत हूँ। वाह, छत्तीसगढ़ ला देश विदेश में पहुँचाना। त सबसे पहले आप मन कौन साल में ऐसे लगिस कि अब गाना मोर बर सब कुछ है? मैं तो बचपन से गाना गात हूँ। मतलब बचपन से ही मैं गाना गात हूँ। मोर परिवार वाले मन भी मोला सपोर्ट करथे। ऐसे नहीं बोल सको कि मोर परिवार पूरा म्यूजिक से है, लेकिन सपोर्ट बहुत करिस हे। त मैं 12वीं के बाद ऐसे भी नहीं रहिस हे कि मोला म्यूजिक ही करना है। पहली मैं एग्रीकल्चर करे के सोचे हूँ, ओखर बाद फिर मोर मन होइस कि नहीं, मोला अपन पैशन फॉलो करना है। फिर मैं तुरंत फिर वहाँ चले गए। त अउ भी ऑप्शन रहिस कि आप मन ह हिंदी ले भी कर सकत रहे हबो, छत्तीसगढ़ी ला काबर चुने हो? छत्तीसगढ़ में ऐसे है कि आज के सब कलाकार खाली बाहर जाना पसंद करथे। हाँ। अपन छत्तीसगढ़ के धरोहर ला सब, मतलब, कोई जाने नहीं। पुराना जितना गाना है, कोई देखना पसंद नहीं करे, सुनना, समझे नहीं, सबसे पहली बात तो। तो हमन ये चाहेन कि हमन छत्तीसगढ़ के हर चीज ला, हर गाना ला लोगन तक पहुंचान, ओखर मतलब समझान, और कैसे छत्तीसगढ़ ला वो आगे बढ़ा सकत हन। त नानचुक में प्रियांशी का सोचे रहिस, बड़े बाढ़ के काय बनहूं? शुरू से तो मोर रहिस हे कि मोला सिंगर बनना ही है। और बस फिर ओला लेके मैं आगे बचपन के सपना रहिस हे। तो घर वाले मन के घलो एक सपना रहिथे कि मोर बेटी डॉक्टर बनही। मोर घर वाले मन मोला कभी फोर्स नहीं करिस कि ते ये बन, ये कर। वो मन ला ऐसे रहिस हे कि हाँ, संगीत में अच्छा कर सकत हस, त कर, बिल्कुल। सपोर्ट बिल्कुल है मोर घर से पूरा। तो जब पढ़थो, संगीत ला घलो पढ़ के पूरा गाना, अब कोनो मन ऐसने भी गा देथे, कतेक अच्छा लगथे पढ़ के वो चीज ला अपन पूरा करना? ऐसे तो मोर सब्जेक्ट है हिंदुस्तानी क्लासिकल। ओला मैं सीखता हूँ, मोर माइनर सब्जेक्ट है फोक। मतलब ओला मोरा हर राज्य के ओमा गीत, संगीत, नृत्य, वेशभूषा सब सिखाए जाथे। तो वहाँ से मोला ज्यादा लगिस हे कि मोला छत्तीसगढ़ ला, अपन छत्तीसगढ़ ला सब जगह में बगराना चाहिए, छत्तीसगढ़ के संस्कृति ला लेके आगे बढ़ना चाहिए करके। त ले तो एक ठन गाना सुना दो। जी, मैं वही गाना सुनाना चाहूँ आप मन ला, जिहाँ से हमन फेमस हुए हैं। हाँ, हाँ। हमर पहली गाना। सररर, सररर रा री रा रा री रा, सररर, सररर रा री रा रा। मया के बोली भरोसा भरी रे, मया के बोली भरोसा भरी रे, तहूँ दगा देबे जोड़ी मोर, लगा लूँ फांसी काया, तैं का नामी लेबे, तैं का नामी लेबे जोड़ी मोर दिन। भूल गया, सॉरी। कोई बात नहीं। लिरिक्स भूल गया मैं। कोई बात नहीं, कोई बात नहीं। अब अतेक सुघर आप जब, कतना दिन लगथे तो एक गाना जोड़े बर? एक गाना ला जोड़े बर हमन ला टाइम तो बहुत लगथे, काबर कि प्रॉपर ओखर प्रिपरेशन करना, वो गाना ला समझना, गाना के मतलब बोली का हे, वो का समझाना चाहत हे, फीलिंग्स, सब बर समय लगथे। अउ एक वीडियो बनाए बर तो हमन पूरा रात, रात भर बैठ के जागरण भी करे लगथे हमन ला। कभी 12 बजे बैठे हन त 4 बजे, 5 बजे तक हमन वीडियो बनाथन। अच्छा, तो कहाँ बैठ के आप मन एकदम हमन एक प्लानिंग करथो? रूम में ही बैठथन। दीदी जो मोर साथ में रहिथे, हमन वहाँ बैठथन। पहली हमन गाना ला खोजबो, फिर ओखर हिसाब से हिंदी गाना खोजे लगथे हमन ला। ओखर बाद फिर हमन वीडियो बनाथन। अउ भैया हमर सुपर सीनियर हे भैया, वो हमर साथ इंस्ट्रूमेंट में बैठथे। अउ हमर दोस्त ओके सिन्हा अउ हमर भैया भुवनेश्वर यादव, दोनों हमर साथ इंस्ट्रूमेंट में बैठथे। अउ मोस्टली तो भैया ही हमन ला गाना भी ढूंढथे हमर बर, छत्तीसगढ़ी गाना के ओला ज्यादा समझ हे, तो ज्यादा हमन ला गाना वाना ढूंढ के देथे, फिर हमन ओमा काम करथन। छत्तीसगढ़ी सिंगर मन में कोन काकर गाना सबसे ज्यादा अच्छा लगथे? मोला सबसे अच्छा तो कंचन दीदी के गाना लगथे। त ले एक ठन गाना गा दो ओकरे। कंचन दीदी बर मैं तो उतना अच्छा नहीं गा पाऊँ ओखर अतना, पर गाहूँ। मोर बर ले देना राजा लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथिनी। मोर बर ले देना राजा लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथिनी। वाह, बड़ मीठा आवाज है अपन। का खाथो त रोज? कुछ नहीं खाना मैं। बस वही, कभी कभी तो खाना भी नहीं खाना मैं। अच्छा, समय भी नहीं मिले हमन ला खाना मतलब दिन भर पूरा गाना में ही लगे रहिथे। कॉलेज के टाइमिंग ऐसे रहिथे हमर मन के कि हमन ला के बजे ले के बजे? हमन सुबह जैसे हमर थ्योरी के क्लास होथे, त हमन सुबह 9 बजे जाथन तो 12-1 बजे तक आथन, फिर 3 बजे से फिर क्लास रहिथे तो शाम को 7 बजे। पढ़ात का का होही त संगीत? संगीत में हमन ला संगीत जितना मतलब आसान लगथे, सिर्फ गाना गाना है ऐसे नहीं रहा। संगीत के भी थ्योरी रहिथे, हर एक राग ला जानना रहिथे अउ ओकर थ्योरी पढ़ना रहिथे, अउ नॉर्मल भी सब्जेक्ट रहिथे हमर मन के, जैसे अपन बीए करत हन त सब्जेक्ट रहिथे, वैसे हमन सब्जेक्ट लेथन। ओकरो उतना उतना मोटा मोटा बुक रहिथे का? बुक तो नहीं रहा है, पर पढ़ाई तो रहिथे। अच्छा। हिंदी, इंग्लिश, लिटरेचर सब पढ़ाथे हमन ला वहाँ पे। तो कैसे लगथे वहाँ खैरागढ़ में, मतलब संगीत बर सीखना? संगीत सीखना तो बहुत अच्छा बात है, अउ खैरागढ़ भी बहुत अच्छा जगह है संगीत सीखे बर। हमर गुरुजी मन हमन ला बहुत अच्छा सिखाथे, टाइम देथे, अउ वही है कि अब गुरुजी मन तो सिखाथे, लेकिन टाइम हमन ला दे लगही। जब तक खुद से टाइम नहीं देबो, तब तक हमन संगीत नहीं सीख सकन। अच्छा, तो घर वर में घलो गाना तो गुनगुनाते रहत हो। जी। घर वाले मन परेशान नहीं होय कि चुप हो जात हो? नहीं। मोर मम्मी पापा दोनों दिन भर गुनगुनात रहिथे। ऐसे तो घर के माहौल ही है संगीत वाले। स्कूल में गाना गावत रहे हो? जी हाँ, मैं बचपन से ही गाना गात हूँ। अब स्कूल के तरफ से भी मैं बाहर जाऊँ पहली गाना गाए बर, कुछ कंपटीशन भी करूँ, ऐसे सब मैं शुरू से करत हूँ। लेकिन छत्तीसगढ़ के मतलब जाने बर मैं खुद खैरागढ़ जाके छत्तीसगढ़ ला ज्यादा जाने हूँ। अच्छा, तो स्कूल में जब कहा तो बाहर जावत रहे तो सबसे पहली बार कहाँ गे रहे हो? मैं सबसे पहली बार चौथी क्लास में रहे हूँ। तब मैं अपन स्कूल से गे रहे हूँ, पहली तो राजिम गे हूँ, राजिम में मैं पहला स्थान प्राप्त करे हूँ। अच्छा। ओकर बाद में गे हूँ अभनपुर। कौन गाना गाए रहे हो, याद है कुछ सुरता है? मैं भजन गाए रहे हूँ वो टाइम। वो टाइम हमन ला भजन में लेगे रहा है। अउ मैं कौन सा गाना गाए रहे हूँ, हाँ, तू टेढ़ो तेरी टेढ़ी नजरिया, कृष्ण जी के भजन हरे ओहा, तो वो भजन मैं गाए रहे हूँ वहाँ। ऐसे अगर मैं पहली बार सुनत हूँ, तो मैं सुनना चाहूँ। ओ टाइम तो लइका रहेन तब ऐसी गान हमन, लेकिन अब मैं गा के बतात हूँ। तू टेढ़ो तेरी टेढ़ी रे नजरिया, तू टेढ़ो तेरी टेढ़ी रे नजरिया, बाल तेरे घुंघराले, तू टेढ़ो तेरी टेढ़ी रे नजरिया। वाह, ओ समय कैसे एकदम सुर ताल ला कैसे पकड़त रहे चौथी कक्षा में? मतलब पहली से मोर मम्मी के भी सपना रहिस कि वो गाना गाए, लेकिन कुछ कारणवश वो नहीं जा पाइस, नहीं कर पाइस। त मोर मम्मी हमन ला शुरू से भजन वजन सिखाए, मतलब पूरा भगवान के ज्ञान अउ भगवान के रामायण से लिखे दोहा मन ला। हमर स्कूल में होवय, अंताक्षरी होवय, तो रामायण के दोहा के अंताक्षरी होवय। अच्छा। तो वो सब ला हमर मम्मी प्रिपेयर करवाए हमन ला अउ सिखाए। तो स्कूलिंग आप मन के प्रॉपर पूरा कहाँ होइस हे? मैं रायपुर से ही होए हे। मैं पहली क्लास से चौथी क्लास तक मैं यहाँ सरस्वती शिशु मंदिर में पढ़े हूँ। ओखर बाद में भारत माता स्कूल से पढ़े हूँ, टाटीबंध से। स्कूल के एको ठन कुछ ऐसी कहानी जो आप मन ला बहुत याद हो? स्कूल में पहली तो मोर मतलब इतना ज्यादा दोस्त यार नहीं रहिस, कभी नहीं रहिस, मतलब कि मैं ऐसे बोल सकूँ कि हाँ, ये मोर बेस्ट फ्रेंड हरे, और ये मोर मम्मी ही मोर बर सब रहिस हे। मैं सब बात अपन मम्मी ला बताऊँ, स्कूल में का करे हूँ, का होइस, सब। आज भी मैं अपन मम्मी ला सब चीज बताता हूँ। तो मोर पापा से भी मैं बहुत ज्यादा क्लोज हूँ कि सब चीज बताना है। पापा से भी ऐसे नहीं कि पापा ही तो मोला डांटही। आज तक मोर पापा कभी मोला डांटे भी नहीं है। तो स्कूल के कहानी तो ऐसे कुछ नहीं है कि मैं आप मन से शेयर कर पाऊँ। घर में के झन आप होता? घर में मोर बड़े बहिनी है और मोर मम्मी पापा। बड़े बहिनी झगड़ा होता? बहुत, बहुत ज्यादा। अच्छा, ऐसे काबर होथे कि मतलब अब्बड़ झगड़ा होथे, कुछ चीज के कारण हो जाथे, कुछ बात हो जाथे? मैं हाँ थोड़ा चुलबुली, मतलब मोला ऐसे कि मस्ती करत रहना है दिन भर घर में, मम्मी पापा भाई बहन सबसे। हाँ। और वो थोड़ा सा शांत, तो चिढ़ जाथे, मस्ती नहीं करन दे। ए बात में कुछ नहीं बोला, मोरे बड़े बहिनी पता चली बाद में बोला कि। तो अभी जैसे संगीत सीखते छो, तो आगे क्या वो कुछ एम है कि कहाँ तक जाना चाहत हो? मैं संगीत में सिर्फ टीचर बन के नहीं रहना चाहूँ। मतलब मोर सपना ही अलग है कि मोला आर्टिस्ट ही बनना है, फ्रीलांस भी मैं काम करौं और मैं अपन खुद के नाम बनाऊँ, अपन खुद के गाना बनाऊँ, अपन खुद के चैनल बनाऊँ, हर चीज मैं अपन खुद के करना चाहूँ। ककरो से बंध के मोला काम नहीं करना है और टीचर बन के नहीं रहना है मोला। मतलब मैं सिखाना चाहत हूँ सबला, लेकिन ऐसे नहीं कि मैं टीचर हूँ बस और मोर इतना 6 से शाम तक काम है, ऐसे टाइप के नहीं रहना है मोला। मोला काम करना है तब फ्रीलांस काम करना है और छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाना है मोला, छत्तीसगढ़ में काम करना है। म्यूजिक इंडस्ट्री में एंट्री मारे के कुछ ख्याल? जी हे, अभी तो धीरे धीरे अप्रोच करत हन, धीरे धीरे अपन काम ला दिखात हन, जब पसंद आही तो सब बुलावे करही। अच्छा, तो जे दिन पहला वो वीडियो बनाए हो, वायरल होइस हे, ते दिन कतना मन में खुशी रहिस हवे? बहुत ज्यादा खुशी। हमन तो सोचे नहीं रहेन कि हमर पहली कोशिश ला कोई इतना ज्यादा पसंद करही करके। हमन, दीदी तो आज खैर नहीं है मोर साथ में अभी, लेकिन हमर मन के खुशी के ठिकाना नहीं रहिस हे। मैं तो कॉलेज जात रहे हूँ, सुबह 10 बजे के बात है, मैं पहली बार नेट ऑन करे हूँ, तो मतलब इतना सारा व्यूज और इतना सारा लाइक्स दिखिस हे। तो मैं तुरंत दीदी ला फोन करे हूँ कि दीदी ऐसे ऐसे है, देखेस का करके, तो बोलथे हाँ मैं भी देखे हूँ करके। ओकर बाद से हर घंटा हमन चेक करन कि हमन ला कितना व्यूज नया आइस हे, कितना लाइक्स मिलिस हे करके, और रोज दिन भर खाली एक दूसरे ला फोन लगान और ऐसे ऐसे होइस हे, हाँ तोला ये वो कमेंट करिस हे, बहुत सर मन भी कमेंट करिस हे हमर गाना में, दीदी मन भी कमेंट करिस हे, हमन ला बहुत अच्छा लगिस कि सब इतना हमन ला सराहत हे और बहुत मतलब तो आप मन दोनों जन मिले कैसे हवो? मैं दीदी के बहुत सीनियर हूँ, वो दीदी पास आउट है। मैं जब फर्स्ट ईयर में आए रहे हूँ, तब मोला एक रिकॉर्डिंग बर बुलाए रहिस हे वहीं खैरागढ़ में, तब मैं वहाँ दीदी के साथ गाना गाए रहे हूँ, तब से मोर ओकर से पहचान है। त अभी ज्यादा हमन मिलत जुलत गेन, त कहे दीदी ला, "चल दीदी, कुछ अलग करथन, हमन रील वगैरह बनाथन," करके। तो दीदी बोलथे, "ठीक है।" फिर हमन एक दिन ऐसे ही बैठेन, "आज ये वाले गाना ल पकड़थन और कुछ नया करथन," करके। फिर हमन बनाएन, अउ इतना होत गिस हे, तो फिर हमन अब के के दिन के अंतराल में तो वीडियो बनात हो त? वीडियो तो जैसे अभी थोड़ा सा डिले हो जात हे हमन ला वीडियो बनाए बर, नहीं तो हमन हर 2 दिन, 3 दिन के बीच में बनाथन वीडियो। अच्छा। अउ दो चार वीडियो एक दिन में बनाथन, पूरा दिन लगथे। अउ ओला पूरा जोड़ के रखे बर पहली अलग समय गाना मन ला। जी, जोड़ के रखबो, राग ला ढूंढबो कि कौन सा हिंदी गाना ओखर साथ जुड़त हे, कौन सा छत्तीसगढ़ी गाना जुड़ही करके, अउ फिर ओखर हिसाब से हमन सब करथन। घर वाले मन के सपोर्ट रहिना कतेक मायने रखथे? संगीत बर तो घर वाले मन के सपोर्ट बहुत ज्यादा मायने रखथे। बहुत, मतलब अगर सपोर्ट नहीं है तो फिर कुछ नहीं कर सकस, काबर कि हमन ला पैसा भी उतना लगथे वहाँ कि रहना खाना, कॉलेज की फीस तो खैर कम है, उतना ज्यादा नहीं है, लेकिन खाना पीना रहना और मेंटली सपोर्ट बहुत ज्यादा जरूरी है, काबर कि इतना हमन जल्दी सक्सेस नहीं हो पाने में, स्ट्रगल बहुत ज्यादा करे लगथे, कंपटीशन बहुत ज्यादा है, तो वो हिसाब से घर वाले मन सपोर्ट नहीं करही तो नहीं कर पाबो, ऐसे है। रील बनाए में तो बड़ा मजा आथे, रील देखथो घलो? जी। के घंटा निकल जाथे त रील में? अभी तो खैर रात में ज्यादा रील देखथों मैं, सोए के पहली। 1-2 घंटा देख देथों। मैसेज वैसेज आवत होही अब्बड़ अकन? हाँ, आथे। रिप्लाई सबो ल बैठ के करथो? सब ला तो नहीं, खैर, नहीं कर पाऊँ, लेकिन करथों। डीएम आथे? हाँ। कइसने कइसने आथे? आथे बढ़िया, मतलब अभी तक ऐसे कोई नहीं बोले है कि कोई वल्गर रिप्लाई या वल्गर डीएम नहीं आए हैं अभी तक हमर मन पास। सब अच्छा ही बोलथे और अच्छा ही कमेंट करथे। रायपुर में बचपन ले रहत हव, अभी तक रायपुर पूरा गुजरे हे, रायपुर बचपन आप मन के। का हरे रायपुर आप मन बर? मोर बर रायपुर जैसे शहर दूसरा कुछ नहीं है, ऐसे बोल सकता हूँ मैं। और मोला रायपुर से बाहर भी जाए के मन नहीं लगे कि मैं कोई दूसरा शहर में जाके बसों या जाके दूसरा शहर में रहूं। मोर बर रायपुर ही अच्छा है और रायपुर ही मोला सबसे अच्छा लगथे यहाँ। अगर संगीत के क्षेत्र में आगे नहीं बढ़ते तो कुछ और प्लान भी रहिस हे जेमा प्रियांशी आगे बढ़तिस? अगर मैं संगीत में नहीं आतेंव तो मोर ऐसे रही कि एग्रीकल्चर करतेंव मैं। मोर मम्मी पापा के सपना रहिस हे कि अगर वो मैं नहीं जाता तो एग्रीकल्चर। मोर तो एंट्रेंस एग्जाम भी मैं दे चुके रहे हूँ वहाँ के और सिलेक्शन भी हो गए रहिस हे। अच्छा, और मतलब इंदिरा गांधी कॉलेज, इंदिरा गांधी कॉलेज में, और ओला छोड़ के मैं इंदिरा कला कॉलेज में गई हूँ ओकर बाद। कतेक देखो, आश्चर्य की बात है कि नाम भले थोड़े सेम सेम आथे, पर दोनों फील्ड कतेक अलग हो गए। त गाना जब गातेच हव आप, त कतेक सुकून मिलथे कि अपन जो पैशन रहिस तेला आगे फॉलो करत? मोला तो बहुत, अउ ऐसे ही लगथे मोला कि अगर मैं दूसरा सब्जेक्ट ला ले रहतेंव, दूसरा सब्जेक्ट में आगे बढ़े रहतेंव, तो मैं इतना खुश नहीं रहतेंव। काबर कि कहीं ना कहीं मोर गायन, कहीं ना कहीं मोर ये सब छूट जतिस। साथ में करे के कोशिश करतेंव भी, तो भी नहीं कर पातेंव। ऐसे सोचहूँ कि अभी संगीत के साथ साथ कुछ और कोर्स कर लूँ, तो दोनों मैनेज करना बहुत मुश्किल है, नहीं हो पाए। त कोनो ऐसे व्यक्ति है जेला देख के आप मन बहुत सीखथव, ओकर, उही ल देख के आप मन ऐसा लगथे कि महूँ एकरे जतना बनूँ? मोर ऐसे तो जब मैं यहाँ रहे हूँ, जब से मैं सीखत हूँ या सुनत हूँ, तो मोला ऐसे रहिस हे कि मोला लता जी टाइप के गाना है, ओखरे गाना मैं ज्यादा सुनंव। और अभी भी मतलब मैं ह छत्तीसगढ़ी में भी पुराना गाना ज्यादा सुनथंव और हिंदी के भी पुराना गाना ही ज्यादा सुनथंव। तो लता जी के सब गाना तो अब यादेच होही। जी, लता जी के बहुत से गाना मैं सुने हूँ और गाए भी हूँ। हाँ। तो मैं गाना सुना। हमें तुमसे प्यार कितना, ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना। हमें तुमसे प्यार कितना, ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना। वाह वाह, एकदम बढ़िया। त ऐसे नहीं कि एको दिन कहूँ बाहर जाऊं, छत्तीसगढ़ से बाहर जाऊं, बाहर लाइन में ट्राई करूं? ऐसे सोचे तो बहुत हूँ मैं ह कि बाहर जाना है, लेकिन मोर ऐसे हो गए अब कि मोला छत्तीसगढ़ ला ही लेके बाहर जाना है। मैं अपन फोक ला ही लेके बाहर जाना चाहत हूँ। देश विदेश में जैसे हमर तीजन दीदी और बाकी सब मन जो इतना बाहर बाहर जाके नाम बनाइस हवय छत्तीसगढ़ ला, मैं भी वही चाहत हूँ कि मैं छत्तीसगढ़ के साथ ही बाहर जाऊँ। अपन वेशभूषा, अपन खान पान, अपन संस्कृति ला छोड़ना नहीं चाहूँ अब। त संगवारी हो, अभी मोर संग प्रियांशी दीदी रिहिस हवय, जेन कहाथे कि वो आगे तो बढ़ूं, पर हमर छत्तीसगढ़ ला संग में लेके जाहूं, काबर कि हमर छत्तीसगढ़ के तो बात ही निराला है। तभे तो कहिथे ना, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। त आगे भी हमर संगवारी कार्यक्रम में बने रहू, तब तक बर जय जोहार, धन्यवाद। जय जोहार। झूठा है ये गुस्सा तेरा, सच्चा नहीं, सच्चे प्रेमी को तड़पाना अच्छा नहीं। झूठा है ये गुस्सा तेरा, सच्चा नहीं, सच्चे प्रेमी को तड़पाना अच्छा नहीं। वापस ना आऊंगा मैं जो चला जाऊंगा, वापस ना आऊंगा मैं जो चला जाऊंगा, ये तेरी गलियां छोड़ के। ए छैल छबीला रे, सुंदरा रंग रंगीला रे, मोर कर मार गारी खाबे, खाबे, खाबे। ए छैल छबीला रे, सुंदरा रंग रंगीला रे, मोर कर मार गारी खाबे, खाबे, खाबे।